ગુરુનાક દેવજીનું ઉજવણીનો માહોલ અહીંયા સરસ છે બધી જગ્યા જો આજે સવારના અફંડપાટ સાહેબ માં ભોગ થશે પછી બપોરે કીર્તન થશે કીર્તનની અંદરથી બહારથી એમાં રાગી લોકો આવ્યા છે રાગીઓ શિવ દ્વારા કીર્તનનું આયોજન કરવામાં આવ્યું છે પછી એના પછી લંગર કીર્તન લંગર લંગર સાહેબ રાહ જોતા હોય અને બહુ સરસ માહોલ છે અને મારુ થી જાત એકચાન ગુરુ નાનક દેવજી નો આ સંદેશ હતો કે ભાઈ બધા માણસો ની એક જ જાત ચો વર્ણ એક વર્ણ બનાયા तो चार-चार वर्णन में भिगाकरे में एक वर्ण बनाई है तो कि कोई ऊंच नहीं कोई नीच नहीं राजा भी और रंग भी वो सारे संगत में बैठ के एक साथ नगर सकते हैं और कोई वेदना नहीं होता चारों वर्णों में से आप आके सेवा कर सकते हो नगर की लंगर किसी भी प्रकार हाँ किसी भी प्रकार की संगत की सेवा कर सकते हो कीर्तन की सेवा कर सकते हो फिर लंगर होल में सेवा कर सकते हो सारी सेवा कर सकते हो गुरु नानक देव जी में मानुक की जात एक पहचान मनुष्य है वही एक जात है जात पात के चक्रों में से लोगों को बाहर निकाला लंगर प्रसाद का मतलब यह है कि जब हमारे गुरु नानक पातशाह उनके घर से निकले थे उनके पिताजी ने बीस रुपए दिए थे उनके लिए कुछ आगे बढ़ने के लिए लेकिन गुरु नानक साहब ने आगे बनने की वजह वो बीस रुपए लंगर प्रसाद कर दिया आज फाइव फाइव सिक्स इयर्स हो गए हैं गुरु नानक जयंती को और सिख धर्म और सिंधी धर्म के लिए आज के लिए बहुत ही बहुत ही बड़ा दिन है